নেকিং কলে বর্তন বল নেকিং না কলে না পড়েন করে করছো এটা চার দেখতে না দেখো না দেখো ইবারে নেট গুলো এটা আনে মালিক को सीजन ना किया ना पहले मालिक को ढाबा करो वो मालिक ये मालिक सुना मालिक ना पूरे ताई बाबू जी ना वो बाबू और तोलो এটা को तो